बीते कुछ दिन पहले एगो आदिवासी युवा उपरे गैर आदिवासी मन द्वारा हमला करे कर बात के लेके अलीपुरद्वार सम्मुखतला थाना में आदिवासी संगठन पादा पाड़ा कर अगुआ मन आरोपी मन कर खिलाफ में एट्रोसिटी एक्ट कर तहत एफआईआर कर लाई, लेकिन फिर भी थाना प्रभारी आरोपी मन कर ऊपर कुछ गंभीर कदम नहीं उठाई के छोड़ दिला कही के आज पादापाड़ा कर अगुआ मने डुअर्स कन्या में पहुंच के जिला अधिकारी कर पास से न्याय कर मांग कर लाई। से हमें वुमन के एट्रोसिटी एक्ट के दायर कर ली, लेकिन ये कार्यक्रम बाद में हमरे कर जे ओसी जे रहा थाना कर से एट्रोसिटी एक्ट के नहीं करके उस नॉर्मल धारा के लगाई दिला। तो वो लगाए के बाद में हमें कर केस के नॉर्मल कर लग, तो इकर लेके हमें एसडीओ जगह आली, जे डीएम ऑफिस आली, ताकि हमें कर जे अत्याचार हमारे पूरे होला ठीक है सुनवाई तो का जरूरत है। तो यही विषय के लेके हमें डीएम ऑफिस आ सिद्धांत तो डीएम ये बतालक जे हम के सामने वीडियो को भी फोन करके जांच करे कलक कानून के बारे में, हाँ जे झमेला हो रहे तो का लेके झमेला, अगर हमें एट्रोसिटी एक्ट मारी यदि एट्रोसिटी विरोध में यदि कोनो उल्टा पाल्टा यदि कानून यदि दे हले हमिन भी जे हमिन कर केस जो लिखे जे ओसी हल ओसी कर भी नौकरी बर्खास्त कर, लेकिन हमिन भी दाबी दे हमिन भी संविधान के नियम से ही जाए चाहिए, संविधान के दायरे में रह के हमें आइन के हिसाब से आली एसडीएम जगत डीएम ऑफिस से एगो सब कोई कानून कर दरवाजे में देखे सबको लगे कानून एक समान है, और कानून कर जे देख राख करत है जे डीएम ऑफिसर मन बैठे हैं सबका लेकिन एक समान। तो हम आज प्रशासन को जे कानून के दरवाज में जो हमारे व्यक्ति कर जो होलक वो कानून के हमें सबको मान्यता देते हुए भी आज हमें कानून के रास्ता में हमें पुग रही। आज समकतला थाना कर जो बड़ो बाबू है ओके हमें थाना कर कानून के हिसाब से हमें केस दर्ज देवल गलक जो 7 तारीख के, तो 7 तारीख के केस दर्ज में जे आदमी के आसामी रहे वो आसामी के ओके कानून हिसाब से 12 घंटा भी ओके कानून में लॉकअप में नहीं रखलक तो ओके संग संग ओके रिहाई हो गलक। ये चलते ही हमें आज हम अलीपुर 2 में जो डीएम ऑफिस आली आके हमें एगो सवाल के जवाब दिली, जवाब के बाद में एगो संग संग वीडियो के प्रशासन के दिलक ओकर रिपोर्ट जे के छानबीन करे लगे और एक केस के लगे ओकर जारी रखी, एक लेके ही हमें के सब कुछ बतालक। तो हमें वही सोच के ओकरा विश्वास से आज हमें सब कोई के विश्वास मानिला, सब कोई के आशा करीला, आज ये आशा से ओकर विश्वास के रूप में राखे और निर्भर में हमें करके बात करके वहाँ तक राख के सांत्वना दिलक। आज वह सांत्वना के हमें विश्वास से हमें रास्ता में।